दोस्तों नमस्ते प्रणाम। मैं रेनू मिश्रा आप सभी का अपने यूट्यूब चैनल में स्वागत करती हूँ। आज मैं एक गीत सुनाने जा रही हूँ। आप लोगों को कैसे लगेगा कमेंट में ज़रूर लिखना। कोई रिबो ये बाट सगवा सासुलई होले तू ना, कोई रिबो ये बाट सगवा सासुलई होले तू ना, लई होले तू ना सासु लई होले तू ना, कोई रिबो ये बाट सगवा सासु लई होले तू ना, कोई रियवा के घर ना दुअरवा, कोई रियवा के घर ना दुअरवा सासु दई हो दे तू ना, अपन भीतर के कोठरिया सासु दई हो दे तू ना, कोई रिबो ये बाट सगवा सासु लई होले तू ना, कोई रिबो ये बाट सगवा सासु लई होले तू ना, कोई रियवा के खेतवा न बरिया, कोई रियवा के खेतवा न बरिया सासु दई हो दे तू ना, सासु दई हो दे तू ना, अपन पाचौ बिगहवा फासु दई हो दे तू ना, सासु दई हो दे तू ना, अपन पाचौ बिगहवा सासु दई हो दे तू ना, कोई रिबो ये बाट सगवा सासु लई होले तू ना, कोई रियवा के लड़िका न बच्चा, कोई रियवा के लड़िका न बच्चा सासु दई हो दे तू ना, हमरा लहुरा देवरवा सासु दई हो दे तू ना, कोई रिबो ये बाट सगवा सासु लई होले तू ना, कोई रियवा के भइल ना बियाहवा, कोई रियवा के भइल ना बियाहवा सासु दई हो दे तू ना, हमरी लहुरी ननदिया सासु दई हो दे तू ना, कोई रिबो ये बाट सगवा सासु लई होले तू ना, कोई रिबो ये बाट सगवा सासु लई होले तू ना। तो दोस्तों आप लोगों को कैसे लगा मेरा ये गाना कमेंट में ज़रूर लिखना।